से आज पावर स्टार पवन सिंह के धर्मपत्नी ज्योति सिंह काराकाट पहुंच रही है। भैया काराकाट जैसे पहुंचली है बहुत ज़्यादा भीड़ आ काराकाट जाते ही सब लोग के लागल है कि फिर से उनका लोग के नेता उनका लोग के मसीहा जौन बाकी वापस आ गई बड़ी। हम बता दें कि बहुत दिन गैप के बाद काराकाट में ज्योति सिंह पहुँचली है। जैसे ज्योति सिंह के एंट्री भइल सब लोग के बात चलत रहा कि भैया ज्योति सिंह आयल बड़ी तो चुनाव के बाद कहिए ज्योति सिंह आयल बड़ी तो पार्टी बताई है कि कौना पार्टी से टिकट मिली कौना पार्टी से चुनाव लड़ब। लेकिन भैया ज्योति सिंह गई है तो जी कई गो फंक्शन के उद्घाटन भी रहा कई जगह। ओकरा बाद जी पहुँचला के बाद से ज्योति सिंह तमाम काराकाट के 2-3 गो विधानसभा में जौन बा कि बहुत अच्छा तरीका से अपन आइल गईल सारा व्यवस्था शुरू कर दिले बड़ी। बहुत अच्छा तरीका से जनसंपर्क भी कर रहा बड़ी। तो सब लोग के ई लागत कन्फर्म कि ज्योति सिंह कोनो ना कोनो विधानसभा से चुनाव लड़ी हैं। आ ज्योति सिंह भी ऐलान कैले बड़ी कि जब हम कह दिले बानी तो चुनाव लड़ब चाहे कुछ हो जाई। तो भाई यही पर बात करे वाला बानी वीडियो में बनल रहा लो। सबसे पहले कि ज्योति सिंह अभी तक ले पार्टी डिसाइड नहीं कैले कि कौना पार्टी से चुनाव लड़ी हैं। अगर ज्योति सिंह पार्टी डिसाइड नहीं कैले तो बिहार में चुनाव जीतल बहुत मुश्किल बा। काहे कि हर जाति के एजा नेता बाड़े। जब हर जाति के नेता बाड़े तो कोनो ना कोनो पार्टी से अइब आ वो पार्टी से अइब तब वो जाति के वोट तारा मिली तबे तू जीत सकता रह। ऐसन अगर कबो तू चाह कि हम एंगा आई काम के नाम पर विकास के नाम पर शिक्षा के नाम पर रोजगार के नाम पर अगर बिहार में जीत ली तो नामुमकिन बा मुश्किल बा। ऐसे कोनो ना कोनो पार्टी से आवे के पड़ी तब जाके तारा पार्टी के वोट आ जाति के वोट जब दोनों मिली तब जाके भाई एजा जौन बा की संभव बा जीतल। एजा जौन बा की सारा चीज संभव बा। काहे कि एंगा तो तू जीत सकब ना एंगा तू कर सकब ना तो भाई कहीं ना कहीं पार्टी से आवे के पड़ी तबे जाके संभव हो सकता। बाकी एक और बात बता दी कि एजा हमने की है बिहार के चुनाव जौन बा कि नवंबर दिसंबर में होखे वाला बा। आ एक चीज़ के लेके बहुत ज़्यादा चर्चा माहौल चर्चा के विषय बनल बा मार्केट में। तो इस एक चीज़ से भी बहुत ई लागत है जो भाई केंगा होई का होई। तो भाई जे भी वीडियो देखता सब लोग से विनती बा कि वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर कैला की जरूरत बा। काहे कि ज्योति सिंह चुनाव लड़ी हैं आ चुनाव लड़ला के बाद से काहे कि ज्योति सिंह चुनाव लड़े से पहले जौन बा कि सारा चीज़ डिसाइड कर दल बड़ी कि अगर पार्टी ना मिली तो निर्दलीय भी चुनाव हम लड़ब। लेकिन भाई हम तो कहब ज्योति सिंह से जी कोनो ना कोनो पार्टी डिसाइड अगर कली हैं तो बहुत बेहतर रही। काहे कि पार्टी ना रही तो भाई जीतल बिहार में मुश्किल बा। निर्दलीय पावर स्टार पवन सिंह बिना पार्टी के गईले देख लो नू कौन ई हो गई। लेकिन वह पार्टी से अगर टिकट मिलल रही तब जौन बा की पावर स्टार पवन सिंह के जीत निश्चित रहा। पावर स्टार पवन सिंह एकदम जीतते। लेकिन भाई का कहल जाए पार्टी टिकट देहलस ना आ दूसरा पार्टी में ही गईले ना जौना पार्टी पर भरोसा रहे पार्टी धोखा हो गए पार्टी के साथे। तो कहीं ना कहीं चीज़ खातिर पावर स्टार पवन सिंह के बहुत ही बुरा तरीका से ई भइल। लेकिन हमनी के चाहते हैं सर जो पवन सिंह के संगे घटल वो चीज़ ज्योति सिंह के संगे ना घटे। आ ज्योति सिंह पार्टी डिसाइड करस ओकरा बाद चुनाव लड़स पूरा लोग ज्योति सिंह के साथे बा। बाकी वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर करी चैनल पर नया बनी तो सब्सक्राइब करी। रहुआ लोग अपन राय जरूर बताई कि ज्योति सिंह कौना पार्टी से चुनाव लड़स आ कौना पार्टी से ना लड़स कि निर्दलीय लड़स। रहुआ सब डिसाइड करी या बताई।